अरे, दू प्लेट भजिया तो लान गा। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए। हाँ, भजिया। मेरे को भजिया बहुत सुंदर लगता है। खा, खा, खा यार, गिरधारी, खा। ये गांव के रिकॉर्ड है, जौन भी बेटी यहाँ बहू बन के आए है, बहू कम, बेटी बन के ज्यादा रहे है। जल्दी जाना रहिसे, अइसन में मकान मालकिन खिसियाही। माँ बाप के सेवा करे में पुण्य मिलथे रे पगला। सच बोलत हों कि झूठ, बता। बात तो सही कहाथस जी, वइसे भी माँ बाप के कहे बात ला सुनना अउ बताए काम ला करना बड़ा शुभ होथे अउ कोई ना कोई शुभ समाचार घलो मिलथे। मोर गाड़ी में बइठे के दुए ठिन जगह हे, एक तो मोर गाड़ी के डाला हे पाछू डहार, अउ एक तो मोर बाजू में सामने डहार। अब आप मन के मर्जी, जिहाँ बइठना चाहो। पाछू डहन बइठथन काजल। पाछू डहन नहीं, आगू डहन बइठबो। पाछू डहन दसका खात जाय ल पड़ही। अउ ये दूसर वाला टूरा मोला बदमाश टाइप के घलो लगत हे। हमन इही मेर बइठबो। जिहाँ आप मन के मर्जी। हमन दोनों झन आहन। अच्छा, हाँ, हाँ। फेर लोग लइका नइ ले आनते? अरे अभी होच नहीं है, कहाँ लाना? काबर नहीं होय? ओला मैं ह का जानहूँ, भगवान ह जानही। कस रे साले, बिहाव ते करे हस, ते जानबे, भगवान ह का जानही। ओ सब ला छोड़ बाबा। बात अइसे हे दशरथ, मोर यहाँ के बड़े साढ़ू ह अपन बड़े नोनी बर लड़का खोजे ल बोले हे। अच्छा, ओकरे बर लड़का मिल गे कहाथस? हाँ, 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 हाँ। त लड़का कोन हे यार? अरे तोर यहाँ के बाबू गा। पगला गे हो का जी, मैं नइ करों बिहाव विहाव। बेटा राजा, जुग जोड़ी बर बिहाव, शादी, ये सब तो ऊपर वाला बनाथे रे। लड़की ह कहीं डेंजर टाइप के तो नइ दिखे? हो, एकदम डेंजर हे। वइसे भी घर में एक झन दुर्गा देवी के होना जरूरी हे। अब तो मैं पक्का नइ करों बिहाव, चाहे ते कतना भी कोशिश कर ले। कांदा खाएगी क्या कोई? खा लूंगी। ओखर मतलब हर साल मोला ओला तीजा म अइसने रेंगत रेंगत लेगे लाए ला पड़ही का? देख यार, ते मोर दिमाग के डायवर्सन मत कर। अबे, वो साल भर तोर सेवा करही, तोर हर सुख दुख में साथ दिही, अपन घर बार ला छोड़ के, अपन माँ बाप ला छोड़ के तोर घर में आके रही। अरे 2 दिन मतलब तीजा पहुँचा में तो जीवन भर ते मोर पैर ल परबे। चल जल्दी। कर डारे बस मा रे अपन मया के तैं, सावन मया मा जइसे, पीरित के रंग मा जइसे, तन ला भिगोई डारना। सही बोले रेस कका, अब तो जिनगी भर तोर पाँव परे ला पड़ही। तोर भांची के नाम का हे कका? मोर भांची के नाम हे खिलेश्वरी। खिलेश्वरी। ओह का पढ़थे? ओह 12वीं रिचार्ज डाल दे हस भैया। बाबा, ये का हे? चद्दर हे, ओ का हे? यहू को चद्दर हे? हमर मामा गाँव में या बड़े बड़े चद्दर, या चाकर चाकर चद्दर। अघन पुस मा सब गाँव के मनखे मन ओढ़थे। ये तो ठीक में रे। हाँ। ए दे रे साले, ये चद्दर ला तोर नवा गांव वाले मामी ह मोला दे रिहिस हे। यहाँ बड़े बड़े बुलका, यहाँ लाम लाम बुलका, अतेक लाम लाम बुलका। साले कबाड़ी मारत रे, साले दोगला। साले अभी बना लाए। तोर बर तो माऊ मन लड़का देख डरे हे अउ बिहाव के रिश्ता घलो पक्का करत हे। कइसन गोठियावत हव रे तुमन? सही बात ला बोलत दीदी, एकदम फुल एंड फाइनल हो गए हे। तो जाने के मन नहीं होवत हे का? कोन हरे लड़का? उही हरे गमछा वाला, ए गमछा वाला भांटो दिलदार हवय गा, हमर दीदी संग ओकर बिहाव होही ना। धर, ठेसई करहूं तोला। अउ कतिक ठेस ले? अतिक बड़े करे हंव, ठेसत ठेसत अतिक बड़े कर दे। अउ ठेसबे त पाग घुमाए लगही। कहाँ जाए के तैयारी हे झिनझिटिन भाई? आवत हन मोर मयारू, काली तोर कॉलेज तोला देखे बर। रे चिरपोटी, तोला कई बार बोलेंव ना रे, मोला चिरपोटी झन बोले कर। मोर देव मल्होत्रा नाम हे, समझे? बता का काम हे? इही त मोर स्टाइल हे रे, चल। ए दे, आगे तोर भौजी। एला तो दिन मिले रहे रे, मने तोला इकर ले लव हो गे हे, लव मैरिज करत हस। बता, बता, सही हे नहीं? अब हमर तरफ ले फाइनल हे साढ़ू जी। जय सबरी मैया। तोर का नाम हे रे? मोर नाम, मोर नाम लेड़का। बिकट मस्त नाम हे रे। अउ तोर का नाम हे वो? मोर नाम कचरा। कचरा? अरे दादा रे, मोला कचरा घुरवा अब्बड़ पसंद हे वो। त तेहा इहाँ कचरा बिने ला आए का रे? मेरे संग बिहाव करेगी क्या? दादा को पूछ के बताऊंगी। तो ले चल। चल। ऐसा होना चाहिए ना यार, झट मंगनी पट बिहाव। साले घर में बैठ के घोरियाते रहते। लेकिन यार गिरधारी, समधी महाराज, 24 तारीख बर 17 दिन बाचे हे, जल्दी नहीं हो जाही का? तोला कोन से मार बम्फर तैयारी करना हे? अउ तोर नोनी के बिहाव मोर बेटा संग करना हे, अउ ओकर बाद भी ते अपन टूरी के रिश्ता ला दूसर जगह फिट करके आ गे हस। नहीं जाना, मोर बिहाव करा दे, मैं नहीं जाना, मोर बिहाव करा। बिलवा, मार साले ला, बोटी बोटी काट दे। देखे देखे कस लागत दीदी, काकर जैसे दिखथे हो? अरे, बीएफएसटी के हीरो जैसे दिखत हे। बड़ तोर भौजी से मिले बर कॉलेज के पोताई के काम ले हूँ। संगवारी हो, हमर वीडियो कैसे लगिस ओ कमेंट बॉक्स में बताओ। अगर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब नहीं करू, सब्सक्राइब कर दू। अगर आप मन मया दुलार बनाए रखे रहो, तो इसने हमू मन छोटे छोटे वीडियो बनाए के प्रयास करबो। कमेंट बॉक्स में बता दो एकर आगे का वीडियो बनाबो, ताकि हमू मन ला भी अच्छा लगे, आप मन ला भी अच्छा लगे। आप मन के मर्जी बताओ।